खियावा बैठ ना बूढ़ी खियावा तनी ओकरा का भइल बा ए साला रोज भूत उठ जाता है साला के रतिये का उठता दिन में साला कहा जाने कहाँ भाग जाता है ये साला कोनो वजह वजह तो बताओ ना। अरे मर्द हम देखले बानी एगो जगह माल काटवा बाबा के कितना रुपया खर्च लागी ज्यादा ना 2-3 हजार रुपया लागी। अच्छा देखो तो मौगी सब पूछत है कि ना 2-3 हजार रुपया। अरे मर्द चलो ना उससे कम में भी हो जाई। अच्छा बाड़ी तो कोनो बात ना पूरी खैनी खा ले। रे बाबना बाबना रे बाबना रे लाड़ चिल्लाता रहा तने के कुआं मार के यार बुझा का चलो जाओ चलो नहीं भाई पहुंचा दिया हम के आए घर कहीं उठा के चल लाओ शांत रहो। कौन है प्रणाम मलकटा बाबा। हाँ खुश रह कहा बैठो का दिक्कत बा काहे ला बैठ बड़ा। अरे भैया लेकिन ना भूत धरे बा 4-5 दिन से। भूत धले बा हां अच्छा बैठो है ना साइड में बैठो तो हम देखा तनी का रे हां ये कौन है हम भूत हई भूत तो है ते चीना दारी की ना जे हम के हई हम नहीं की चिन्ह तू के हई हमरे नाम हुए मरकटवा बाबा। नहीं धर रही धर दो नाले धर रही पकड़ नाले रोकन फूल है धर हम एकरा के नाले मैं से तेरे डरवई बे ना डरवा हम ते धर ले रहो हम बताओ तनी तोरा के तब समझ में आई कि हम के हई समझ ली समझा हम एकरा के ना छोड़े एकरा तोरा छोड़ा का पड़ी हम एकरा के ले देखा तनी केंगा ले तारी हमरा रहते हुए ते केंगा ले तारी हम एकरा के ले सुनो जजमान। हां बोली गुरुजी। कहता सकल पदार्थ है जग माही अब बिना एकरा के लेले जाए में नहीं ठीक बा। का मांगत है गुरुजी? ई तो बहुत बड़का चीज मांगल बा मन हम बानी एकरा के झारे के फेर में झारा के तनी देखा तनी हट जाता तो ठीक बा। हच्छू जय हरक माई भरक मसान हगाम शुक्ल कियाम किसान छु जय माँ काली मेरा बचन जाए ना खाली जय माँ काली छु। मंगल का राती राती कोरो का बाती बाती भाग जो ना तो तुरंत तोरा छाती के बाती ओम स्वाहा छु। कारे छोड़बे कि नाते हम ना छोड़े ना छोड़बे ना ना छोड़बे तो तोर पक्का इलाज करे पड़ी। तू कर पक्का इलाज के करते रही हम ओकरा के लेके रहबे हम लेके रह पिसिया का तेल चौरसिया के भाजी आ ना छोड़बे तो देख ले देहिया पर डांटा बम बम बाजी ठीक बा। ना छोड़ के हम ओकरा के लेके जाएम ना लेके जाए तो हम ओकरा के हम लेके जाएम जय हो पिसिया के तेल चौरसिया के भाजी आ ना छोड़बे तो ई देख डांटवा तोरा गड़िए पर बाजी। बाबा कसले चला हां एकदम कसतानी हम एकरा छोड़ के जाही के पड़ी कसले पर कस। जय हो चल छूट के तोरा जाए के पड़ी। हम ना जाएम ना जइबे ना लेके जाएम हम देखा तनी केंगा एकरा के ले लेता रिश्ते दोसर कुछ ना लेबे ना बस लेके के जइबे एकरा के लेबे। हमरा उ नजर लड़ गइल बा हम लेके जाएम तो लेके जाएम तो एकरा के धइलिस कहां हम जात रहनी हां तो नदी कानी हगत रहे अच्छा वो हम देख लेनी हां
हम कहनी ना हम लेके रहे हैं। अच्छा तो नदी का पानी देख लीस तो तोर मन चसक गई। हाँ, तने ते ना छोड़बे। हम ना छोड़े हैं। तोरा छोड़े के पड़ी। हम ना छोड़े हैं। तोरा छोड़े के पड़ी। हम लेके जाए। हम कहते तोरा छोड़े के पड़ी ना तो समझ लिए। बाबा कस के ला कस के यार आओ लिट के ले जाए के पलट के ए तोहनी के कुछो ना करी। तोहनी के कुछो ना करी। एकरा के हम अपना बस में कल लबानी देखा था नहीं कैसे ही लेके जाता है एकरा के। दवा जल्दी लगा ठीक करी। बाबा हम बैठी सा बैठो सर। हम लेके रहे हैं। हम ओकरा के ले हैं। लेबे। हम ले हैं। अच्छा रुक लेबे तो तोरा के आज हम बताए तनी जे हम का हई। तू अपन मंत्र लगाओ। लगाई। हाँ। यही हमार नाम बकवा बाबा नहीं खे पड़ल समझ ली। तोरा छोड़ के जा। हम ना छोड़े। एकदम छोड़े के पड़ी। तो जितना मंत्र मार ले हम लेहम तो लेहम। बाबा जी ई बहुत नाटक कइले बा ली तनी छड़िया आ दू चार छड़ी हुकी धिका के बस गाने टंटा ना जाता इन करे के एकरा के छोड़िए के चल जाता रहे। हां इस तरह एकरा बाद तोरा के ले। रुक ना अभी तोरा के देता नहीं हम रुक। चिंता क्या करता है? जय हो हर हड़वा का माई भड़ भड़वा का मसान यम सतुआ गाम पिसान छुप। मारी चपले चली बाबा मारी अरे तेरी धिका के। ए जजमान हाँ अब एक एगो उपाय बाँचल बा। का उपाय इहे बा हाँ जे हम कंट्रोल करे खातिर हाँ कुछ हमरा लगे जड़ी बूटी बा हाँ ओकरा के सीध क के पढ़ के दे देता हाँ एकरा लगे जब तक ले रही तब तक लगे ना आई आ अइबो करी तो एकरा के ज्यादा हानि ना पहुंचाई नुकसान ना पहुंचाई ठीक बा। एकरा बाद अगला मंगर के दिन हम अपना गुरु के बुलाए हाँ आ उहे से देखावल जाई। एक और शादी करे वाला का दिन धरा गइल बा। हाँ तो वही से हम अगला मंगर के दिन बुला दे हम। रुकी हम वही पढ़ के दे तनी। ओम मंगलम भगवान जय महाकाली। ले आई एकरा के साथे साथे रखले रहम अगला मंगर के हमारा गुरुदेव के लगे लेकर चलम एकदम ठीक हो जाइए। ओमे कोनो दिक्कत नहीं। कहाँ लेके जाए? हमरा दूसरा के कुटिया पर। अच्छा कहाँ बा कुटिया बा? कुटिया बाटे जंगल में। अच्छा हाँ वही जाना पड़ी जो पकड़ी है